म जनाब प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान आसिफ़ अली ज़रदारी साहिब जो रोल तमामु अहम हूंदो मुल्क जे अंदरि जेकी सियासी गुफ़्तगु पई थिए आसिफ़ अली ज़रदारी साहिब जो सदरे मुमलकत जो रोल तमामु अहम आहे इन खां पहिरियां मुफ़ामद जी सियासत ऐं असां चवंदा आहियूं जीअं क़यादत बि थी त मीसा खे मुफ़ामत थियणु खपे टे वॾियूं सियासी जमातुनि काफ़लीग बि आहे आई पी पी बि आहे पर पीपल्स पाटी जो वॾो अहम रोल आहे त हीअ नई ठहंदड़ हुकूमत जेको आहे पंहिंजो वक़्तु पूरो करे उन सां हिकु ॿी ख़ुशख़बरी बि आहे आसफा भुटो आसफ़ा भुटो ख़ातून अवल बणिजी वेंदी इन खां पहिरियां तारीख़ में जनरल रिटायर अयूब जी जेकी हुई उन जी भेण धीअ बि जेको आहे खातून अव्वल थी ए हाँ बो दफो जो है आसफअली जरदारी साहब मोहतरमा बेनजीर नजीर भुट्टो शहीद रानी मोहतरमा बेनजीर नजीर भुट्टो की न्याणी भी जो खाून अव्वल थी इलेक्शन थी इलेक्शन का पो जड़े तरीक़े पीटीआई की क्यादत करे मुल्क करें अंदर इलेक्शन के कुछ ही टाइम थकबन वजीर हलफ भी खो है ऐं उनसां गॾु ई शुरू कयो आहे पर आवाम इन एतिजाज के रदि कयो आहे ऐं इलेक्शन गुज़री वरी एतिजाज को नैरेटिव हूंदो आहे को बयानो हूंदो आहे का लॉजिक हूंदी आवाम खे मोबलाइज़ करण आवाम जे अंदरु पहिरें खां महांगाई बेरोज़गारी पंहिंजे उरूज ते आहे ऐं मौजूदा हुकूमत खे कोलिशन गवर्नमेंट्स के, यानी की पीपल्स पार्टी वटि आइनी उहिदा आहिनि वफ़ाक़ी हुकूमत जो हिसो ना है, बार बार नून लीग जी क़यादत इहो पई चए त पीपल्स पाटी खे वफ़ाक़ी काबिना जो हिसो थियणु खपे त जेके मुल्क खे क्राइसिस मुआशी मसइला आहिनि गॾिजी करे, करे इन अदा कजे ऐं इनखे हलु कजे ब्रेक जो टाइम थियो ब्रेक खां पोइ गैस सां बि तव्हांजो